तनी दिलाइलो इलो रामलाल काका के लइका अजावा आई हा विजय राम लखन के जोड़ी देख के कलेजा एकदम गदगद हो गई। ए भैया हमरे मन के जौन गांठ बानू हमरो तो गदगद हो गल रे। एक तो मजाक में सूझेला कुत्ता कहीं के सारे मुंह पे मार देले नीचे पैर करे बोल की ना नहीं तो तू के पर्ची बैठ के हम अब हिन तो इनके बचपन के साले आदत ना गइल का रे। चलो चलो मजाक बहुत हो गई, घरे चलो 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 चला चलो चला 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 चला। और घर का का घर हाल के बा? हाल चाल एकदम चकाचक। छेदी के छगरिया छोटा छेड़ा भी आइल बा और गोबरिया के सरुआल गौवा में आइल बा। और कीले काका के अपने पतोहिया से प्यार हो गइल और यादव जी के सड़वा पानी के परियावा के लेके फरार हो गई। और संजुआ के मोटकी में हेरुआ दुबरा के सुसुक गई और इनके चाचा के गईये भी सुख गई। हाँ, एक बात और का बोल गांव में बहुत बढ़िया नाची आइल बा। अच्छा चकचका नाच। चला चला देखा जाए ना। आवा चला। चोर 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 मुंह बंद कर न तो रामपुर भेज दे रे। भीतरामपुर अरे केकरा मत ना हिम्मत बरे कि हमरा मेहरारू को होखत हमरा के भीतरामपुर भेज सकेला। जावा तेरे फिर आज के हमरा घरे पहचान ले ले। 2 मिनट हल्ला मत कर, 2 मिनट शांत रह। मोहल्ला मोहल्ला कहे न बोलाई बेटा, जरूर बोलाई मोहल्ला। अरे रमुआ से मुआ हिरवा बिरुआ दौरा सरे मुंह बंद रखा मुंह। घोड़ा लिखा जमान लइका पैदा कइले बड़ू, संभाल में नहीं तो जेल में डलवा दो। का जरूरत बा केहू के घर में झाकला के? का भइल बहिना? आई पहुना, अरे पहुना से ना अपना नालायक बेटा से पूछो कि रात में हमरा घर में घुस के का कइले बा। का एक बात कान खोल के सुन ली, जैसे बौराइल हाथी के शांत करे खातिर ऊंट के जरूरत होला, वो सही और बौराइल बेटा के शांत करे खातिर ऊँटनी के जरूरत बा। ओकनी के छूटा जन छोड़ी। जाय दी, छोड़ दी, नादान लइका बा, माफ कर दी। पक्का साफ कर दे हो, पक्का साफ कर दे हो। अरे नादान लइका बा, माफ कर दी लोग।